चटिगन चटिया घोड़लिए असवार बणावो, चटिगन चटिया। अरे घोड़लिया असवार बणावो, चटिगन चटिया। अरे घोड़लिए असवार, मैं तो रे बना दे अरजां करां। यो ताती, यो ताती। चटिया घोड़लिया रे असवार बणावो होया रे होया। अरे घोड़लिया असवार, मैं तो रे बना दे अरजां करां। पांदरी नाटी धाम दादो ऊपर ऊबा। अरे पांदरी नाटी धाम भगतों ने दर्शन देवे जो। जो भाई। होया रे होया, घोड़लिया रे असवार बणावो होया रे होया। अरे घोड़लिया रे असवार बणावो होया रे होया। अरे घोड़लिया असवार, मैं तो रे बना दे अरजां करां। जो भाई। और प्रकाश भाई हरिजन का गावे ही बढ़िया है तो नाचे ही बढ़िया है ना। इयां को नटी तो को नगर बना दरबार है, नटिया करो ऊपर घड़ी हाथों हाथ। इयां ना करो ना। देखाड़े आदि लगाओ, देखाड़े किसी लगाओ। बड़े भाव। राकेश के तो है ही बते, और तो कहना ही पाएंगे। आको भारी है। ओ दादो ऊपर ऊबा, कलियर नदी रे पाल, दादो ऊपर ऊबा। अरे कलियर नदी पाल, भगतों ने दर्शन देवे जो। ये भाई। क्या बात है। जोड़ी रे जोत बनवा आइयो रे आइयो। अरे या जोड़ी रे जोत भगतों मेरे दर्शन देवे जो। चटिया घोड़लिया रे असवार बनवा होया रे होया। अरे घोड़लिया रे असवार, मैं तो रे बना दे अरजां करां। क्या बात है। अरे भीलोड़ा परभात भगत दर्शन देवे जो। कालू भाई है, कालू भाई है, कालू भाई है। आ बात तो होवे कोनी। क्योंकि आज दिक्कत बना रो जागरण। और इतो बड़ो पर्चो होड़ो थे आज लगो तो आ बात कम जचती है भला। उड़ो एक छोटा सा बड़ा हो, छोटा हूँ बड़ा हो, बैठा हो तो छोटा हो। राकेश ने ले जाओ तो। हाँ, छोटा हूँ बड़ा हो। हाँ, क्या बात है। यो, चलो भैया। बोलो श्री विठ्ठल भगवान की। जय हो, जय हो। बोलो श्री विठ्ठल भगवान की। थोड़ी जागा देवर भाई, जागा देवर। यो भाई, यो, वाह, वाह, वाह। यो। हाँ भाई, तुम्हारा। यो, हाँ भाई। बोलो श्री विठ्ठल भगवान की। बोलो धाम की। आओ राकेश जी। यो। यो। बोलो श्री विठ्ठल भगवान की। यो भाइयो। वाह, कवि। क्या बात है। बोलो सच्चे दरबार की। जय जयकार हो, जय जयकार हो। जय हो, आवे भक्तों। जय हो। एक बार सभी भक्त दोनों हाथों का अपना जयकार लगे, बड़े भाव। बोलो श्री विठ्ठल भगवान की, बोलो सच्चे दरबार की। जय हो, बाबा राकेश भाई। जय हो। जय जयकार हो, जय जयकार हो। बोलो सच्चे दरबार की। क्या बात है। हाँ। तखत बना चढ़िया रे चढ़िया घोड़लिया रे, असवार बनवायो रे होया। अरे घोड़लिया रे असवार भगतां ने रे दर्शन देवे जो। क्या बात है। बोलो सच्चे दरबार की। और हमारे शंकर भाई ढोलक बजावे नी, ठीक है, ढोलक भी बढ़िया बजावे, बाकी नाचे बहुत शानदार है। क्या बात है, हाँ भाई शंकर भाई, कांटे लगे ना कंकर, वाह भाई शंकर, जय हो। और हाँ, अरे, ए नेम जी है नी, गावे बढ़िया है, पर नाचे ही बढ़िया है। कुण के है? क्या बात है? हाँ। बोलो श्री श्री भगवान की। यो। यो। बोलो श्री श्री भगवान की। क्या बात है, वाह भाई शंकर। यो भाई, यो। क्या बात है। नखत बना बाजा रे बाजा, ढोल नगाड़ा साथ, दादा मारे बाजा रे बाजा। अरे ढोल नगाड़ा साथ, भगतों ने रे दर्शन देवे जो। यो, भाई मनोज। नखत बना गावे रे गावे, संपत चरणा माय दादा गावे रे गावे। अरे संपत चरणा माय, चरणा में सोरा राखे। यो, यो भाई। नखत बना चढ़िया रे चढ़िया, घोड़लिया रे असवार बनवायो रे होया। अरे घोड़लिया असवार भगतां ने रे दर्शन देवे जो। क्या बात है, जो। क्या बात है, वाह भक्तों। हो दादो ऊपर ऊबा कलियर नदी रे पार, दादो ऊपर ऊबा। अरे कलियर नदी पार, भगतों ने दर्शन देवे। क्या बात है, भावे तारी। बोलो श्री श्री नखत बना की। सगळे बड़े भाव जयकार लगे। बोले सच्चे दरबार की। बड़ा हाथ ऊपर करो कोनी, इयां जाए छे, रो आनंद आवे कोनी। सगळे बड़े भाव दोनों हाथ उठा अपना रे। बोलो धूणे रे श्याम की। हाँ, इने कह्या करे जयकारो, क्योंकि ऊंडो नीर अपर देश हो, मारवाड़ रो। ऊंडो पाणी, ऊंडी जय, ऊंडी भाषा, ऊंडी सोच। अपर अठे मारवाड़ में है, बाकी ऊपर ही होच है हगळी, ऊपर ही पाणी है।